नेपाल च्यानल सोयाजना दिपी सकल सोकुमी पाजु मेजुबिन्द दुनुगलन छे जोजल पन्ना पन लस्कु स्याना जना जी सुशील साई प्रत्येक शनिबार बनिसिया 8 बजे वेगु ठोगु ज्याजोसँग जिमस वंगु वाले थिथि थासे जुगु थिथि गतिविधि या त रिपोर्ट रुपे चेकपिनि गुन्याने यव्या जना गु ख थथे थौया ठोगु ज्याजोसँग ठोगु वाले थिथि थासे जुगु थिथि गतिविधि रिपोर्ट जना वेगु दु देखसिले नापा हाइलाइट सथिरे गु मुमु ख सोयादिस गडीमाई मेला पेट्रोलियम पदार्थ या पाथाउन छलुइव हे जीवन बोल्याने पिदन निशुल्क स्वास्थ्य शिविर नापा रक्तदान जाग साग विशेष बरिया फुरे बलिया नीति प्रसिद्ध गडीमाई मेला मंगलबार निसे पशु बलि सुरु जुगुदो मंगचिर 1 गते निसे न्यागु लक्षियंकया मेलाया झिन्नेनुया दि पंचबली बिया पशु बलि सुरु यागु ख गडीमाई देग क्षेत्रया ब्रह्मनाथे पंचबली बिया पशु बलि न्याकीगु धार्मिक परम्परा देग या मु पुजारी लिसे मेमेपि पुजारी न्याक हौ ता हकगु पूजा या ढुंगा मे बलि सुरु यागु ख धार्मिक विधि कथ छु खाचा दुगु फा व मे याना पंचबली बिउगु ख बलिया नीति सलन सय ल्याखे मारक खटे यागु मेला व्यवस्थापन समिति या कथ च्यादव शिबे अप मे बलि बिउगु पंचवर्षीय गडीमाई मेला बलिया नीति प्रसिद्ध दु नेपाल व भारतीय लाखौं भक्तजन्य उपस्थिति दैगु गडीमाई मेला थगु मनोकांक्षा पुगुनीगु विश्वासे भक्तजन पिन्छ बलि छागु यागु मंगसिर 17 गते पंचबली लिसे मे बलि व 18 गते दुगु बलि छागु ख पंचबली पूजा ढुंगा भक्तजन पिन्छ दुगु तक बलि देगु ख देग या मु पुजारी खाचा छु दुगु फा व मे पंचबली बिया पशु बलिया सुरु यागु ख मेला जोछि 1 लाख पशु पंछिया बलि छाइगु अनुमान यागु बलिया नीति मेला समिति बदशाला तयारी यागु ख बदशाला दुने तया तबि मे हेरचा यागु नीति जग 1 दर्जन मनु त खटे यागु यादे छपो जिगु गडीमाई मेलाया पेसोद शिबे न्याय इतिहास दु थन नेपाल थिथि थासं व भारत तक भक्तालु वेगु ये मेला जोछि थ्यौम थ्यौ 60 लाख भक्तालु देव दर्शन येगु अनुमान मेला समिति यागु झिगु दे नेपालले पेट्रोलियम पदार्थ या मूल्य विषयले खलागु खसा गुब्लेहे स्थिर जुगु खनिमरु फे उनी आकनच क पेट्रोलियम पदार्थ या भात हामु नेपाल आयल निगम डिजेल पेट्रोल व मचिक या भात गागु भारतीय इंडियन आयल कर्पोरेसन पाखे भात हकया वगु हुनी नेपालले मूल्य समायोजन यागु नीति आयल निगम भात गागु आ सोनिगले पेट्रोल या भा प्रति लिटर 109 रुपैयाँ अले मचिक व डिजेल या मु प्रति लिटर 97 थेमुदो एलपी ग्यास व हवा इन्धन या मु राजा थकागु मरु छलुइव हे जीवन बोल्या म्युजिक भिडियो थौ सुथे छगु ज्याजोया दथुइ सार्वजनिक यागु ज्याजो जुल जुगल दंगोल या संगीत सुरजवीर बज्राचार्य या रचना बिरज महर्जन या सदुगु उगु म्युजिक भिडियो या त रामकृष्ण खड्गी जु निर्देशन याना दिगु ख फे विषय छगु रिपोर्ट छलुइव हे जीवन बोल्या म्युजिक भिडियो थौ सुथे छगु ज्याजोया दथुइ पिदना बिरज महर्जन जु हालादिगु उगु मेया त जुगल दंगोल जु लेचिना दिगु ख अथे थुगु मे सुरजवीर बज्राचार्य जु चोयादिगु ख रासा नेवाख्यया वरिष्ठ निर्देशक नाप कलाकार पाजु रामकृष्ण खड्गी जु निर्देशन याना दिगु ख सोहन मानन्द जु छायांकन नाप सम्पादन याना दिगु उगु म्युजिक भिडियोले सृष्टि महर्जन नाप अनुसाख्य कास यागु ख ज्याजुले छायादिपि वरिष्ठ संगीत कर्मी जुजुकाजी रञ्जितिया उपस्थिति जुगु उगु ज्याजुले थुगु मेया सकल दुजपिनि गुण उपस्थिति दुगु ख ज्याजुले चाहिदिपि सकल पहापिन त खाना नेका लस्कुस्न यागु ख पहापिन स थथगु नुग खन तयारी ख ये कोइला लॉन्च एन्ड बारे जुगु उगु ज्याजो सुरजवीर बज्राचार्य जु याका दिलसा थुगु म्युजिक भिडियो या त आरके फिल्म्स प्रोडक्सन निर्माण यागु ख ज्याजुले आ रासा दिपाई युजिते मुदु थो बचा हगु दिपाली पा हाकन लियन्दनिगु थिथि गतिविधि रिपोर्ट नेवेक भेजि आ रासा पल्क ब्रेक तो बजा हगु दिपाली पा हाकनस क ज्याजुले लस्कु स्याना चुना छिसन सोया चुना दिगु तो ज्याजो ख थुगु वाले थौया थुगु ज्याजो सन जिमसन थुगु वाले थिथि थासे जुगु थिथि गतिविधि या त रिपोर्टे रुपे सिकपिनि गुन्याने न्याव्या चुना गु ख थ्वे जले थौ सुथे यलो पुचे रोटरी ई क्लब अफ डिस्ट्रिक्ट नेपाल व नेपाल मेडिया मंका गोसाले निशुल्क स्वास्थ्य शिविर नाप रक्तदान यागु ज्याजो जुल सोया दिसन थो रिपोर्ट थौ सुथे हे नतोल पुलचोके रोटरी ई क्लब अफ डिस्ट्रिक्ट 3292 नेपाल व नेपाल मेडिया मंका गोसाले निशुल्क स्वास्थ्य शिविर नाप रक्तदान यागु ज्याजो जुल थुगु ज्याजो पाखे सेवाग्राही तेस लाभन कया दिगु
थुगु ज्याजो पाखे सेवाग्राही तेस दमरोग्य विषयले परामर्श ब्रेथोमिटर धैगु उपकरण पाखे दमरोग्य परीक्षण पीएफटी नाप रक्तचाप परीक्षण यागु खरासा आपला दाता तेस रक्तदान न याना दिल थुगु ज्याजो यागु नीति थिति संघ संस्था ग्वालिन दुगु ख दक्षिण एसियाली कासामी पिनिगु छगु तरंगु प्लेटफर्म कथा साग अथिथैगु जिनसोकोगु दक्षिण एसियाली खेलकुद वंगु डिसेम्बर 1 तारिख निसे यागुदु आइतबार त्रिपुरेश्वरिया दशरथ रंगशाला राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी पाखे औपचारिक उलेजा यागु ज्याजो जुगु ख ठै विषय त कया छगु रिपोर्ट तयार नगुदु सोयारिसा दक्षिण एसियाली कासामी पिनिगु छगु तरंगु प्लेटफर्म कथा साग अथिथैगु जिनसोकोगु दक्षिण एसियाली खेलकुद वंगु डिसेम्बर 1 तारिख निसे यागुदु आइतबार त्रिपुरेश्वरिया दशरथ रंगशाला राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी पाखे औपचारिक उलेजा यागु ज्याजो जुगु ख थिथि सांस्कृतिक ज्याजोद न्यवगु उगु ज्याजुले मिहालामी सत्यराजाचार्य कुन्ती मोक्तान आनन्द कार्की इन्दिरा जोशी व मिलन न्यवान सागमे हालान्यंगु गु खसा दीपक बज्राचार्य न बेजोड प्रस्तुति जुल जिनसोकोगु सागे नेगु देया खेलाडी 317 स्वर्ण 317 रजत व 481 काश्य निति झिनुटक प्रतिस्पर्धा यहीगु ख साग्य कासा सुंगु सहरे ज्याचोंगु सन् 1984 नेपाल पाखे न्यागु साग्या च्याकोगु संस्करण नेपालले 1999 व 2019 ना पयना सोको जुगुदु आतकया दुने नेपाल लगभग थ्यमथ्य 40 स्वर्ण पदक थगु लाटे लागि ढुङ्गुदु सोहे दिल थुगु वाले थिथि थासे जुगु थिथि गतिविधिया रिपोर्ट सोकोमी पाजुमे जुपे सिकपिनिगु थासे ट्वाले न छुन कथाया ज्याजो द जुइ ढुङ्गुको व जुइ टेंगु दसा जिमटा सपो तयारी छ आरासा ज्याजो हे इना पचा टेंगु दु मेगु वाले मेगु थिथि गतिविधिया रिपोर्ट जना सिकपिनिगु न्यानी वेगु हे जुइ दासे जि सुशील साइन थौया थुगु ज्याजो सा बायाउनी गु जम्फना जना नेपाल च्यानल निरन्तर सोया चना दिस सुबह